आव रे लइका मन, मोर करा आके बैठ जाव। आज मैं तेमन ला एक बहुत ही पुरानी कहानी सुनाथूं। बहुत बछर पहिली के बात आय, एक गांव म एक कछुआ रहिस। फेर ओकर अक्ल बहुत ही तेज रहिस। उही गांव म एक सियार घलो रहिस। ओ बहुत ही चालाक रहिस, फेर घमंड ओकर दिमाग ला धर दे रहिस। रोज कछुआ के मजाक उड़ाथे। एक दिन सियार बोलिस, अरे कछुआ, तोर चाल त घोंघा ले घलो धीमी आय। धीरे चलथों, फेर अकल ले चलथों। अगर हिम्मत हे त मोर संग दौड़ लगा ले। ठीक हे, कल बिहान दौड़ लगाबो। आज तो मजा आही। सियार झट ले आगू निकल गिस। फेर हर मोड़ म कछुआ आगू दिखे लागिस। फेर जब जब मुड़ के देखिस, हर मोड़ म कछुआ आगू दिखे लागिस। सियार हक्का बक्का होगे, डर के मारे पूरा ताकत लगा दिस। अंत म जब सियार जंगल पहुंचिस, त देखिस, कछुआ पहिली ले पहुंच के आराम ले बैठाए रहिसे। धीरे चल के घलो अगर अक्ल होथे त जीत हो जाथे। देखव लइका मन, याद रखहू, जिनगी म तेज होए ले ज्यादा समझदार होना जरूरी हे।